नमस्कार, आप देखा तानी भोजपुरी न्यूज टाइम और हम हैं शंभू शरण। बताओ चली कि अयोध्या ये वक्त आतंकी टारगेट पे बातें। अयोध्या में एक धमकी वाला वीडियो खालिस्तानी आतंकी पन्नू के द्वारा भेजल गई। सोशल मीडिया पे एक वीडियो बड़ी तेजी से वायरल हो रहा बा। आतंकी खालिस्तानी आतंकी पन्नू ये बात कहत नजर आवता कि हिंदूवादी मंदिर के हिंदुत्व के हम नेस्तनाबूद करब और ये बताओ कि नरेंद्र मोदी जो ने मंदिर के उद्घाटन कैले वाला अयोध्या राम जन्मभूमि मंदिर के हम उड़ा दे बम से। ये बड़ी चुनौती बा, बड़ा टारगेट बा। ए नाते उत्तर प्रदेश के अयोध्या में पूरी तरह से चौकसी बरतल जाता। पूरी तरह से खुफिया एजेंसी भी अलर्ट मोड पे बा कि अयोध्या में कोनो अनहोनी और अप्रिय घटना न हो सके। हालत ये बा कि इसमें परिक्रमा के दौर चलता, पूरी भीड़ अयोध्या में उमड़ रहल बा। यही वक्त खालिस्तानी आतंकी पन्नू अपने वीडियो के माध्यम से जो बात कलस इस शंका और खतरे के तरफ इशारा भी कर रहल बा। तो अयोध्या इस समय अलर्ट मोड पे बा। अयोध्या में पूरी तरह से चाक चौबंद व्यवस्था बा। लेकिन बड़ी बात बा कि गुस्ताखी के साथ कोनो वीडियो वायरल होके और वो आतंकी के वीडियो वो धमकी भरा, तो बड़ी सोचे वाली बात बा। तो देखत रही आप भोजपुरी न्यूज टाइम और सतर्क रही और अपने देश की सुरक्षा के केहू सेध ना मार पाई। ऐसे भारतीय सेना, भारतीय आईबी, भारतीय एजेंसी पूरी तरह से मुस्तैद बा। हाल फिलहाल देखत रही भोजपुरी न्यूज टाइम। जय।